କ୍ଲାସ୍ ଖାତା ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଚ୍ୟାନେଲକୁ ସ୍ୱାଗତ କରୁଛି। ପିଲାମାନେ ଏଇ ଭିଡିଓରେ ଆମେ ସମାଧାନ କରିବା 7 ନମ୍ବରରୁ 12 ନମ୍ବର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ଠିକ ଅଛି ପିଲାମାନେ, ତ ଚାଲ ପ୍ରଥମ ପ୍ରଶ୍ନଟି ଆମର କଣ କହିଛି, ଅମିତ ଟଙ୍କାର 15 ଶତକଡ଼ା ରସିଦ ଟଙ୍କାର 20 ଶତକଡ଼ା ତ ସମାନ। ଦୁଇ ଜଣଙ୍କର ଟଙ୍କା ମିଶି 35 ଟଙ୍କା ହେଲେ କାହାର ଟଙ୍କା କେତେ? ଠିକ ଅଛି, ଯେତେବେଳେ ଏମିତି ପ୍ରଶ୍ନ ଆମର ଥିବ ଆମକୁ କଣ କରିବାକୁ ପଡିବ ପିଲାମାନେ? ଦେଖ, କାହାର ଗୋଟେ ଟଙ୍କା ଆମେ କଣ ନେଇଯିବା, x ନେଇଯିବା। ଠିକ ଅଛି, କଣ ନେଇଯିବା ଆମେ, x ନେଇଯିବା। ହେଲା, ହେଲେ ଆମେ ଦେଖ, ପ୍ରଥମେ ଆମେ ଦେଖିବା ଦୁଇ ଜଣଙ୍କ ଟଙ୍କା ମିଶି କେତେ। ଠିକ ଅଛି, ତ ଆମେ ଦୁଇ ଜଣଙ୍କ ଟଙ୍କା ମିଶି ଏଠି କେତେ ଅଛି, ତ ଦୁଇ ଜଣଙ୍କର ଏଠି ଆମେ ଲେଖିବା ନାହିଁ, କାହିଁକି? ଯେତେବେଳେ ଆମେ ପ୍ରଥମରୁ ଆଣିଛେ ନା ଦିଟା ଦେଇଛି, ତ ଆମେ ଲେଖିବା ଅମିତ ଓ ରସିଦର ଟଙ୍କା ମିଶି, ଅମିତ ଓ ରସିଦର ଟଙ୍କା ମିଶି କେତେ? 350 ଟଙ୍କା। କେତେ ପିଲାମାନେ? 350 ଟଙ୍କା। ମନେକର ଅମିତର ଟଙ୍କା କେତେ? x ଟଙ୍କା। ମନେକର ଅମିତର ଟଙ୍କା କେତେ? x ଟଙ୍କା। ତେବେ ରସିଦର ଟଙ୍କା କେତେ ହେବ? ରସିଦର ଟଙ୍କା ହେବ କେତେ? 350 ମାଇନସ x ଟଙ୍କା। କେତେ ହେବ? 350 ମାଇନସ x ଟଙ୍କା। ଆମର ପ୍ରଶ୍ନରେ କଣ କହିଛି? ଅମିତ ଟଙ୍କାର 15%, ରସିଦ ଟଙ୍କାର 20% ସହ ସମାନ। ଠିକ ଅଛି, 20% ସହ ସମାନ। ତ ଏଠି ଆମେ ଲେଖିପାରିବା ପ୍ରଶ୍ନ ଅନୁସାରେ ଆମର କଣ କହିଛି, ଆମେ ଏଟାକୁ ଲେଖିଦେବା। କିନ୍ତୁ ସେଗୁଡା ତୁମେ ଖାତାରେ ନ ଲେଖିଲେ ବି ଚଳିବ, କିନ୍ତୁ ତୁମକୁ କହିଦଉଛି। ଦେଖ, ଅମିତ ଟଙ୍କାର 15 ଶତକଡ଼ା, ଅମିତ ଟଙ୍କାର 15 ଶତକଡ଼ା ସମାନ ରସିଦ ଟଙ୍କାର କେତେ? 20 ଶତକଡ଼ା। ଠିକ ଅଛି, ଆମର ପ୍ରଶ୍ନ ଅନୁସାରେ ଅଛି କି ନାହିଁ ଅମିତ ଟଙ୍କାର? ତ ଅମିତ ଟଙ୍କାର 15, ଅମିତ ଟଙ୍କା କେତେ? x। ତ ଏଟାକୁ ଲେଖିପାରିବା x ଗୁଣ 15 ଶତକଡ଼ା, ରସିଦ ଟଙ୍କା କେତେ? 350 ମାଇନସ x ଗୁଣ 20 ଶତକଡ଼ା। ତ ଏଠି ଆମେ ଲେଖିପାରିବା x ଗୁଣ 15/100 ସମାନ 350 ମାଇନସ x ଗୁଣ 20 ଗୁଣ 100। ଠିକ ଅଛି, 20 ଗୁଣ 100। ଠିକ ଅଛି, ତ ପିଲାମାନେ ଆମେ ନେକ୍ସଟ ଲାଇନ ଟା କଣ ଲେଖିବା? ଦେଖ, ନେକ୍ସଟ ଲାଇନ ଟା ତୁମର ହଉଛି, ନେକ୍ସଟ ଲାଇନ ଟା ଦେଖ, ଏଠି x, ତ ଏଠି ଆମେ ଏଟାକୁ ଲେଖିପାରିବା 15x by 100। ଆମେ ଲେଖିପାରିବା କି ନାହିଁ? ଗୁଣନ କରିଦେଲେ x କୁ 15/100 ଗୁଣନ କରିଦେଲେ ଏତିକି ହେବ। ତାପରେ ଏଠି ବି ଆମେ ଗୁଣନ କରିଦେବା, 350 ଗୁଣ 20 ବିଭକ୍ତକ 100 ମାଇନସ x ଗୁଣ 20 ବିଭକ୍ତକ 100। ତ ଆଉ ଗୋଟେରେ ଆମେ ଲେଖିପାରିବା 15x ବିଭକ୍ତକ 100 ସମାନ 350 ଗୁଣ 20 ବିଭକ୍ତକ 100 ମାଇନସ ଏଟା ତୁମର କେତେ ହେଇଗଲା? 20x ବିଭକ୍ତକ 100। ଠିକ ଅଛି, ବର୍ତ୍ତମାନ ଆମକୁ କଣ କରିବାକୁ ପଡିବ? ଅଜ୍ଞାତ ରାଶିକୁ ଗୋଟେ ପଟକୁ ଆଣିବାକୁ ପଡିବ। ହେଲେ କଣ କରିବାକୁ ପଡିବ? ଆମେ ଉଭୟ ପାର୍ଶ୍ୱରେ କଣ 20x/100 କୁ ଯୋଗ କରିବାକୁ ପଡିବ। 15x/100 ପ୍ଲସ୍ 20x/100, ତ ଏଟା 350 ଗୁଣ 20 divided by 100 minus 20x
डिवाइडेड बाय 100 है प्लस प्लस 20x डिवाइडेड बाय 100 है डिवाइडेड बाय 100 है तो ये हमें कौन कर ले उभय उभय पार्श्व ये x बाय 100 है कौन करवा जोग कर हमें जोग करवा ठीक है तो ये हमें केते पाइबा ये हम पाइबा लॉस आगु नहीं जीवा केते है 15x प्लस 20x समान एपटे खाली रहिबो 350 गुणन 20 डिवाइडेड बाय 100 है तो ये हम लिखि परिबा केते 35x डिवाइडेड बाय 100 है एटी केते 350 गुणन 20 डिवाइडेड बाय 100 है तो एपटे देखो तो ये केते 35 तो एपटे हमें कोई परिबा कोई पार्श्व रे देखो एठी 100 कटि जीवो उभय पार्श्व रे 100 कटि जीवो तो हमें कोन करबा 35 x विभक्त को 100 है हमें गुणन कौन करबा 100 है विभक्त को 35 गुणन करबा कौन करबा एटा हमें लिखि परिबा 35 गुणन 10 100 है हमें एठी उभय पार्श्व रे सॉरी उभय पार्श्व रे केते गुणन करबा 100 है विभक्त को 35 उभय पार्श्व रे केते 100 है विभक्त को 35 गुणन करबा गुणन करबा हेले एठी हमर केते हबो देखो एठी हबो हमर x कारण 35 35 कटि गला 100 100 कटि गला हेले बळका रहिला केते x तो एठी हमर केते 35 35 कटि गला 100 100 कटि गला बळका रहिला केते 10 गुणन 20 तो x इज इक्वल टू केते 200 x इज इक्वल टू 200 तो x टा कोन x होची अमित अमित्र टंका अमित्र टंका समान केते हला 200 टंका हला ठीक अछि तो रसीदर टंका रसीदर टंका केते 350 माइनस x 350 माइनस 200 એટલે કેતે ହେଲା 150 ଟଙ୍କା ଅତଏବ ଅମିତ ଓ ରସିଦର ଟଙ୍କା 200 150 যথাক্রমে অর্থাৎ অমিতর 200 ଟଙ୍କା ରସିଦର 150 ଟଙ୍କା ঠিক ଅଛି ରସିଦ କେତେ 150 ଟଙ୍କା ओके तो वर्तमान आम समाधान करवा 8 नंबर प्रश्न प्रश्न कौन कही आम 2 अंक विशिष्ट 2 अंक विशिष्ट संख्यार अंक मान समष्टि 9 ठीक अच्छे यदि अंक द्वयर स्थान बदली जाए तेज नूतन संख्याटी मूल संख्या ठार 27 अधिक हम ठीक अच्छे तो सब जो समाधान को दुईटा लाइन को बुझ ये लाइन कौन अंक मान समष्टि जदि अंक द्वयर स्थान बदली जाए अंक द्वयर स्थान बदली जाए तेज नूतन संख्याटी मूल संख्या ठार 27 अधिक हम तो ये आम कौन लिखा मन कर तो ये मन कर आरंभ करवानी फास्ट आम कौन लिखा जहाँ लिखाई प्रश्न 2 अंक विशिष्ट 2 अंक
ବିଶିଷ୍ଟ ସଂଖ୍ୟାର ଅଙ୍କ ମାନଙ୍କ ସମଷ୍ଟି କେତେ? 9। ଏଠି ଆମେ ବୁଝିବା କ'ଣ ଏଇଭଳିକା ପ୍ରଶ୍ନ ସମାଧାନ କେମିତି କରିବା। ପ୍ରଥମେ ତମେ ଜାଣିବ 2 ଅଙ୍କ ବିଶିଷ୍ଟ ସଂଖ୍ୟା। 2 ଅଙ୍କ ବିଶିଷ୍ଟ ସଂଖ୍ୟା କ'ଣ? ଦେଖ, ଯୋଉ ଅଙ୍କରେ ଗୋଟେ ଏକକ ଘର ଥିବ ଆଉ ଦଶକ ଘର ଥିବ, ଦଶକ, ସେଇଟାକୁ ତୁମର କ'ଣ କୁହାଯାଏ? 2 ଅଙ୍କ ବିଶିଷ୍ଟ ସଂଖ୍ୟା। ଠିକ ଅଛି। ତ ଇଏ କ'ଣ କହୁଛି? ଏଇ 2 ଅଙ୍କ ବିଶିଷ୍ଟ ସଂଖ୍ୟାର ଏଇ ଯୋଉ ଅଙ୍କ, ଏକକ ଅଙ୍କ ଯୁକ୍ତ ଦଶକ ଅଙ୍କ, ଦଶକ ଅଙ୍କ ସମାନ କେତେ ହଉଛି? କେତେ ହଉଛି? 9 ହଉଛି। କେତେ ହଉଛି? 9 ହଉଛି। କେତେ ହଉଛି? 9। ତ ଦେଖ, ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରଶ୍ନ ହଉଛି କି ଆମେ କେମିତି ଦୁଇଟା ଅଙ୍କକୁ ଲେଖିବା। ଠିକ ଅଛି, ହେଲା କି ନାହିଁ? କେମିତି ଲେଖିବା? ଦେଖ, এইটা ଆମେ ଲେଖିବା ମନେକର। ମନେକର ଏକକ ଅଙ୍କ, ଏକକ ଅଙ୍କଟି ହେଲା କେତେ? x। ଏକକ ଅଙ୍କଟି x। ତ ଦଶକ ଅଙ୍କଟି କେତେ ହବ? ଦଶକ ଅଙ୍କଟି ହବ 9 minus x। 9 minus x ହେଲା। ଏଇ 9 minus x ହବ କେମିତି? ଦେଖ, ଏ ଦୁଇଟାକୁ ପ୍ଲସ୍ କରିଦେବା ଯଦି ଆମର କ'ଣ 9 ହଉଛି କି ନାହିଁ? ଠିକ ଅଛି। ତାପରେ ଦେଖ, ଆମକୁ ତ ସଂଖ୍ୟାଟି କେତେ? ସଂଖ୍ୟାଟି ହଉଛି ତୁମର 10 into 9 minus x plus x। ଠିକ ଅଛି। ଦଶକ ଘର ତ ସ୍ଥାନୀୟ ମାନ କେମିତି ବାହାର କରିବ? ସେଥିରେ 10 ଗୁଣିବାକୁ ପଡ଼ିବ ଦଶକ ଘରରେ। ଠିକ ଅଛି। ଦଶକ ଘର 10 ଗୁଣିବାକୁ ପଡ଼ିବ। ଏକକ ଘରରେ 1 ଗୁଣିବ, ତ 1 ଗୁଣିଲେ x ହେବ, 10 ଗୁଣିଲେ 10 ଗୁଣ ଏତିକି ହଉଛି। ତ ସଂଖ୍ୟାଟି ତମର ହବ 90 minus 10x plus x ହେଲେ 90 minus 9x। ସଂଖ୍ୟାଟି କେତେ ହେଲା? 90 minus 9x। ତାପରେ କହିଛି ଯଦି ଅଙ୍କ ଦ୍ୱୟର ସ୍ଥାନ ବଦଳେଇ ଦିଆଯାଏ, ଅଙ୍କ ଦ୍ୱୟର ସ୍ଥାନ ବଦଳେଇ ଦିଆଯାଏ, ଠିକ ଅଛି, ଅଙ୍କ ଦ୍ୱୟର ସ୍ଥାନ ବଦଳି ଗଲେ, ସ୍ଥାନ ବଦଳି ଗଲେ କ'ଣ ହବ? ଦେଖ, ଏକକଟା ତୁମର ଦଶକ ହେଇଯିବ। ବର୍ତ୍ତମାନ ଏକକ ଅଙ୍କଟି କେତେ ହବ? ଏକକ ଅଙ୍କଟି ହବ 9 minus 10 ଆଉ ଦଶକ ଅଙ୍କଟି କେତେ ହବ? x ହବ। ଦଶକ ଅଙ୍କଟି କେତେ ହବ? x ହବ। ତ ବର୍ତ୍ତମାନ ନୂତନ ସଂଖ୍ୟାଟି କେତେ? ନୂତନ ସଂଖ୍ୟାଟି ହେବ ତୁମର 10x plus 9 minus x। ତ କେତେ ହେଲା ଏଟା? 9x plus 9 କେମିତି? 10x minus x plus 9 ତ କେତେ? 9x plus 9, 9x plus 9। ଠିକ ଅଛି। ଆଉ ପ୍ରଶ୍ନ କ'ଣ କହିଛି? ପ୍ରଶ୍ନ ଅନୁସାରେ ନୂତନ ସଂଖ୍ୟାଟି କେତେ? 9x plus 9 ମୂଳ ସଂଖ୍ୟାଟି କେତେ? 90 minus 9x ଠାରୁ କେତେ ଅଧିକ? 27 ଅଧିକ। ନୂତନ ସଂଖ୍ୟାଟି ମୂଳ ସଂଖ୍ୟା ଠାରୁ 27 ଅଧିକ। ଠିକ ଅଛି। ତ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ କ'ଣ କରାଯିବ? x ଗୁଡ଼ାକ ଗୋଟେ ପାଖକୁ ନେବା ଆଉ ସଂଖ୍ୟା ଗୁଡ଼ାକ ଆଉ ଗୋଟେ ପାଖକୁ। ତ 9x ଏପଟେ ଆମକୁ କ'ଣ କରିବାକୁ ପଡ଼ିବ? 9x ଯୋଗ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ପ୍ଲସ୍ 9 90 minus 9x plus 9x plus 27। ଆମେ କ'ଣ କଲେ? ଉଭୟ ପାର୍ଶ୍ୱରେ 9x କ'ଣ କଲେ? ଯୋଗ କଲେ।
कौन कले जोग कले आमर एटी केते हला 18x प्लस 9 90 प्लस 27 तो बर्तमान ए 9 टा को एपट को नेबा ले हम कोन करिया पड़े वियोग करिया पड़ियो उभय पार्श्व रे केते 9 90 प्लस 27 माइनस 9 उभय पार्श्व रे केते आमे कले 9 वियोग कले 9 वियोग 9 वियोग कले ठीक है उभय पार्श्व रे आमे 9 वियोग कले तो देखो उभय पार्श्व रे आमे 9 वियोग कले तो एठी हमर केते हे गेला 18x समान एठी केते हे जिवो 18 18 माने 108 केते हला 108 तो 18x विभक्त को 18 108 विभक्त को 18 ठीक है तो आमे कौन कले उभय पार्श्व रे 18 भाग कले आमे कौन पाइबा x पाइबा ठीक है तो वर्तमान x समान केते हला 6 x समान तो मूल संख्याटी केते मूल संख्याटी हमर केते थिला मूल संख्याटी हमर 90 माइनस 9x थिला कि नहीं तो 90 माइनस 9 गुणन 6 6 हेले केते हबो 54 90 माइनस 54 हेले 36 अतः संख्या भी तुम केते 36 ठीक अछि पिला माने ओके वर्तमान हमें समाधान करिया को जिबा 9 नंबर हमर प्रश्न कोन कहछि दुई अंक विशिष्ट कहछि दुई अंक विशिष्ट को संख्यार अंक द्वयर समष्टि होछि 10 आमे कोन लिखिबा दुई अंक विशिष्ट एक संख्यार अंक द्वयर समष्टि हैला केते 10 तो मने करो एकक स्थान रे थिबा अंकटी x तो दशक स्थान रे थिबा अंकटी केते हबो 10 माइनस x ठीक अछि तो आमे लिखि परबा दुई अंक विशिष्ट संख्याटी दुई अंक विशिष्ट संख्याटी तुम केते हबो संख्याटी दशक स्थान रे केते अछि एतिकी तो 10 गुण 10 माइनस x प्लस एकक घरे केते अछि x ठीक अछि तो एटा को हम लिखि परबा 100 माइनस 10x प्लस x तो एटा हला केते 100 माइनस 9x 100 माइनस 9x ठीक अछि 100 माइनस 9x तापर कोन कहूची तापर कहूची प्रश्न अनुसार संख्याटे 36 जोग करले अंक द्वयर स्थान बदली जाए ठीक अछि तो हमर प्रश्न अनुसार कोन अछि प्रश्नानुसार ये जो दुई अंक विशिष्ट संख्या रे प्रश्नानुसार
100 minus 9x plus 36 plus 36 ହେଲେ କ'ଣ ହବ ତୁମର ଅଙ୍କ ଗୁଡ଼ିକ ବଦଳିଯିବ ତ କ'ଣ ହବ 10 ଗୁଣନ x plus 10 minus x ठीक तो एठी आमे लिखि परिबा वर्तमान 100 minus 9 plus 36 10x plus 10 minus x ठीक अछि तो देखो आमे कोन एटा तुमर केते हे जबो 136 minus 9x equal to एटा देखो 10x minus x plus 10 ठीक अछि तो या एठी केते हो 136 9x plus 10 तो एठी आमे वर्तमान लिखि परिबा एटा देखो ई जो 10 अछि एपटो को आसीबो 136 minus 9x minus 10 9x उभय पार्श्व 10 उभय पार्श्व 10 वियोग करू ठीक अछि 10 136 minus 10 minus 9 plus 9x plus 9x 9x plus 9x तो एठी कोन करा गला उभय पार्श्व 9x जोग करा गला ठीक अछि जोग करा गला 126 एटा केते 0 है जिवो एपटा हला 18x तो वर्तमान उभय पार्श्व 18 को भाग करा गला 18x by 18 ठीक अछि उभय पार्श्व 18 भाग करा गला भाग करा गला ठीक अछि तो केते हला x तो x is equal to 7 x is equal to 7 तो एकक घर अंकटी केते थिला एकक घर अंकटी हम पिला माने के जानथु x तो x टा केते हला 7 तो हम दशक घर अंकटी लिखिबा दशक घर अंकटी 10 minus x तो 10 minus 7 केते हला 3 तो संख्याटी होची 10 into
10 into 3 3टा कौन 10 घर अंक प्लस 1 घर अंक केते 7 30 प्लस 7 समान 40 अतएव संख्याटी 37 37 ठीक अछि तापर आमे जिबा 10 नंबर टाको समाधान करिबा 10 नंबर टा कोन कहैछि देखो 10 नंबर कहैछि केउ संख्यार 20 शतकड़ा यार 12 शतकड़ा अपेक्षा 12 अधिक केउ संख्या ठीक अछि तो जेते बेले एमिति तुमर प्रश्न कहिथिबो ता खाली बुझेबा पय गोटे मु देखै दउछि देखो केउ जगह रे सब बेले कोन करिवो x लिखिबो कोन लिखिबो x तो मने करो तो एठी तुमे कोन लिखिबो मने करो संख्याटी केते मने करो संख्याटी होची x तो केउ संख्यार x रो 20 शतकड़ा x रो 20 शतकड़ा 20 शतकड़ा केते 20 गुणन x 20 एहारो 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 12 शतकड़ा अपेक्षा 12 अधिक एहारो 12 शतकड़ा अपेक्षा 12 अधिक एहारो माने कोन एहारो एहारो माने प्रश्न अनुसार x रो 12 शतकड़ा अपेक्षा अपेक्षा 12 अधिक अर्थात x गुणन 12 शतकड़ा प्लस 12 तो एटा को हम लिखि परिबा x into 12 by 100 plus 12 12x by 100 plus 12 12x plus 12 divided by 100 divided by 100 ठीक है तापर कोन होची प्रश्न अनुसार तुमर होची x into 20 by 100 equal to 12x plus 1200 by 100 ठीक है तो आमे एटी कोइ परबा ई जो 100 उभय पार्श्व रे आमे 100 100 कोन कर दो गुण देबा 12x plus 12 divided by 100 तो आमे कोन करले एटी उभय पार्श्व रे 100 कोन करा गुणन करा गला 20x 20x এটা কটি গলা তো এটি হবে কত 12x plus 12 তারপরে এটি আমরা কত 20x minus 12x equal to 12x plus 1200 minus 12x উভয় পার্শ্বরে কেতে 12x বিয়োগ করলে
କେତେ କଲେ ବିୟୋଗ କଲେ। ତ ତୁମର କେତେ ହେଲା ଏଠି? ଏଠି ହେବ 8x 1200 8x by 8 1200 by 8 ଉଭୟ ପାର୍ଶ୍ୱରେ 8 ଭାଗ କଲେ। କଣ କରିଲେ ପିଲାମାନେ? ଉଭୟ ପାର୍ଶ୍ୱରେ ଆମେ ଭାଗ କଲେ। ଭାଗ କଲେ ଆମର କେତେ ହେଲା ଏଠି? x 15 ଅଷ୍ଟା 120 150 x ଟା କେତେ ହେଲା? x ଟା ହେଲା ତୁମର 150। ଅତଏବ ସଂଖ୍ୟାଟି 150। ଦେଖ ଆମର କହିଛି ଦୁଇଟି ଧନାତ୍ମକ ସଂଖ୍ୟାର ଅନ୍ତର 30 କହିଛି କି ନାହିଁ? ଦେଖ ପ୍ରଶ୍ନଟା କଣ କହିଛି? ଦୁଇଟି ଧନାତ୍ମକ ପୂର୍ଣ୍ଣ ସଂଖ୍ୟାର ଅନ୍ତର ହଉଛି 30, ସେମାନଙ୍କର ଅନୁପାତ 2:5 ହେଲେ ସଂଖ୍ୟା ଦୁଇଟି କେତେ? ହେଲେ ସଂଖ୍ୟା ଦୁଇଟି କେତେ? ଠିକ ଅଛି। ତ ଦେଖ, ତ ପ୍ରଥମେ ଆମେ ଜାଣିବା, ମନେକର ଗୋଟିଏ ଧନାତ୍ମକ ସଂଖ୍ୟା ତୁମର କେତେ ହେଲା? ଗୋଟିଏ ଧନାତ୍ମକ ସଂଖ୍ୟା ହେଲା ତୁମର x। କେତେ ହେଲା? ଗୋଟିଏ ଧନାତ୍ମକ ସଂଖ୍ୟା ହେଲା ତୁମର x। ଗୋଟିଏ ଧନାତ୍ମକ ସଂଖ୍ୟା ହେଲା x। ଯଦି ଗୋଟିଏ ଧନାତ୍ମକ ସଂଖ୍ୟା, କିନ୍ତୁ ଏଇଠି ତୁମର ଗୋଟେ କଥା ମନେ ରଖିବାକୁ ପଡିବ ଯେ ଯୋଉ ଧନାତ୍ମକ ସଂଖ୍ୟାଟା ହବ ଏଟା ବୃହତ୍ତମ କୋଉଟା, କ୍ଷୁଦ୍ରତମ କୋଉଟା। ଠିକ ଅଛି। ଗୋଟେ ଯଦି x ହେଲା, ଅନ୍ୟଟି କେତେ ହବ? ତ ଅନ୍ୟ ଧନାତ୍ମକ ସଂଖ୍ୟାଟି ଅନ୍ୟ ଧନାତ୍ମକ ସଂଖ୍ୟାଟି ତମର କେତେ ହବ? 30 ପ୍ଲସ୍ x। କେତେ ହବ? 30 ପ୍ଲସ୍ x। ହେଲେ ସିନା ଯଦି ଆମ ଅନ୍ତର କେତେ ହବ? 30 ବାହାରିବା କଥା ହେଲା। ଗୋଟେ ହେଲା ତୁମର x ଆଉ ଗୋଟେ ହେଲା 30 ପ୍ଲସ୍ x। ତ ଆମର କହିଛି ପ୍ରଶ୍ନ ଅନୁସାରେ କଣ କହିଛି? ସେମାନଙ୍କର ଅନୁପାତ, ମାନେ x ଅନୁପାତ 30 ପ୍ଲସ୍ x ସମାନ କେତେ? 2:5। କେତେ ହେଲା? 2:5। ତ ଏଟାକୁ ଆମେ ଲେଖିପାରିବା x ବିଭକ୍ତକ 30 ପ୍ଲସ୍ x ଆଉ 2 ବିଭକ୍ତକ 5। କେତେ ଲେଖିପାରିବା? 2/5। ଠିକ ଅଛି। ତ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଏତିକି ଲେଖିପାରିବା x 30 ପ୍ଲସ୍ x 2/5। ତ ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ କଣ କରିପାରିବା? ଏଟାକୁ ଆମକୁ କଣ କହିଛି? ଏପଟକୁ ନେବାର ଅଛି, ହେଲେ ଆମକୁ କଣ କରିବାକୁ ପଡିବ? x ବିଭକ୍ତକ 30 ପ୍ଲସ୍ x ଗୁଣନ 30 ପ୍ଲସ୍ x। ଠିକ ଅଛି। 2 ବିଭକ୍ତକ 5 ଗୁଣନ 30 ପ୍ଲସ୍ x। 30 ପ୍ଲସ୍ x। ଠିକ ଅଛି ହେଲା। ତ ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ଏଠି କେତେ ହେଇଯିବ? x ସମାନ 2 ବିଭକ୍ତକ 5 ଗୁଣନ 30 ପ୍ଲସ୍ x। ଠିକ ଅଛି। ତ ଏଠି ଆମେ କଣ କଲେ? ଉଭୟ ପାର୍ଶ୍ୱରେ 30 ପ୍ଲସ୍ x 30 ପ୍ଲସ୍ x ଗୁଣନ କଲେ। 30 ପ୍ଲସ୍ x ଗୁଣନ କଲେ। ବର୍ତ୍ତମାନ ଆମକୁ କଣ କରିବାର ଅଛି? ବର୍ତ୍ତମାନ ଆମକୁ 5ଟାକୁ ଇଏ କରିବାର ଅଛି ହେଲା। ତ x ଗୁଣନ 5, ଉଭୟ ପାର୍ଶ୍ୱରେ 5 ଗୁଣିବାର ଅଛି। 5
1 5 1 30 प्लस x उभय पार्श्व 5 उभय पार्श्व 5 गुणन कले उभय पार्श्व 5 गुणन कले ठीक 5 गुणन करदेला तो ये केते हला 5x ये 2 गुणन 30 प्लस x तो ये आम लिखिपर 5x समान 60 प्लस 2x के 60 प्लस 2x तो वर्तमान 2x टाको एपट को आने 5x माइनस 2x 60 प्लस 2x माइनस 2x ये आम कौन कले उभय उभय पार्श्व 2x वियोग कले उभय पार्श्व 2x वियोग कले तो केते हला 3x एटा होची 60 3x होची 60 तापर देखो तापर तापर वर्तमान देखो 3x जो हैला हमको ना खाली x टा केते जानिबार अछि तो उभय पार्श्व रे हमें केते भाग करले 3 उभय पार्श्व रे 3 भाग करले उभय पार्श्व रे 3 भाग करले केते हो x समान 20 x समान 20 ठीक अछि x समान 20 ठीक अछि तो गोटिए धनात्मक संख्या गोटिए धनात्मक संख्या x इज इक्वल टू 20 अन्य धनात्मक संख्याटी केते अन्य धनात्मक संख्याटी हैला 30 प्लस x समान 30 प्लस 20 समान 50 समान 50 अतएव दुईटी धनात्मक संख्या यथाक्रमे 20 और 50 ठीक अछि तापर आमे जिबा गोटे श्रेणी रो मोट पिला संख्या होचनी केते 49 पुओ पिला संख्या झियो पिलांको संख्या रो 3/4 गुण 3/4 गुण तो एठी देखो एठी समाधान प्रणाली तुम बुझा चेष्टा करो गोटे श्रेणी मोट पिला संख्या तो तुम एठी देखो मोट पिला संख्या जिते बड़े भी समाधान करिवो एई परीक्षा रोप रे करिवो मोट पिला संख्या तुमर केते हैला 49 एठी पुओ पिला संख्या तुमर कोन कहिछि पिला संख्या कोन पुओ पुओ पिला संख्या झियो पिला संख्या रो केते 3/4 हैला ठीक अछि तुम यदि एतकी लिखि देलो रोप रे ले तुम आराम से बुझी परिवो कोन करिवार अछि काहाकू x नेबार अछि x काहाकू नेबार अछि झियो पिला संख्या टाकू तुमको x नेबाकू पड़िबो काहाकू x नेबो झियो पिला संख्या ठीक अछि हेले तुमर समाधान हेले तुमर पुओ पिला संख्याटा बाहरी जिवो तापरे मोट पिला संख्या झियो युक्त पुओ समान केते 49 ठीक अछि तो ये आम लिखा तो ये आम कौन लिखा गोटे श्रेणी रे गोटे श्रेणी रे मोट
मोट पिला संख्या 49 मोट पिला संख्या 49 मोट पिला संख्या 49 ठीक अछि तापर कौन कहछि प्रश्नानुसारे पुओ पुओ पिला संख्या झियो पिला संख्यार 3/4 गुण संख्यार 3/4 गुण तो बर्तमान पुओ पिला संख्या केमती बाहर करिवा तो एठी आमे लिखिबा मने करो झियो पिला संख्या होचंती x तेबे पुओ पिला संख्या केते पुओ पिला संख्या होची x रो 3/4 गुण अर्थात x गुणन 3/4 तो एटा को हम लिखिबा 3x/4 3x/4 ठीक अछि 3x/4 आ गुटे कथा आ गुटे होची प्रश्न अनुसारे कोन कहछि श्रेणी रे मोट पिला संख्या श्रेणी रे मोट तो एटा न लिखले भी हमको किसी असुविधा नहीं प्रश्न अनुसार कौन पुओ पिला संख्या प्लस झियो पिला संख्या समान केते 49 तो हमर पुओ पिला संख्या केते 3x/4 झियो पिला संख्या केते x टोटल केते हले 49 तो एटा को हमें लॉस आउ केते 4 नै गेले 3x प्लस 4x समान केते 49 तो एठी केते 7x/4 समान 49 तो वर्तमान हमें कोन करिवा उभय पार्श्व जो हर रे 4 टा को अछि बाम पार्श्व रे ताको हटेवा पड़िबो ले कोन उभय पार्श्व रे हमें 4 गुणन करली कोन करली उभय पार्श्व रे 4 गुणन करले उभय पार्श्व रे 4 गुणन करले ठीक अछि तापर देखो एठी केते हला 7x समान 49 into 4 तापर एठी हम 7 टा को हटेवा पड़िबो 7 हटेवा पे कोन 7 हरण करिवा 49 को हमें लिखि परिवा 7 गुणन 7 गुणन 4 समान 7 एठी हमें कोन करले उभय पार्श्व रे 7 भाग कले उभय पार्श्व रे 7 भाग कले ठीक अछि तो तुमर एठी केते हे गेला x गोटे 7 गोटे गेला 7 गुणन 4 x समान केते x समान 28 झियो पिला संख्या समान x is equal to 28 पुओ पिला संख्या समान x कहते 3x/4 तो 3 गुणन 28 विभक्त को 4 तो 3 गुणन 7 समान केते 21 जन केते हला 21 जन 3 विभक्त को 4 3x/4 थिला कि नहीं 3x विभक्त को 4 4 रे कटले के 7 7 3 21 ठीक अछि
तो तुम्हें देखो 3 × 7 केमती है तो मुझे तुमको कही दूची देखो 3 × 7 गुणन 4 गुणन 4 विभक्त को 4 तो ये 4 4 कटिगला 4 4 कटिगले बढ़ कौन 3 × 7 समान 21 तो अतएव पुओ पिला ओ झियो पिला संख्या यथाक्रमे 21 28 ठीक अच्छे पिला माने तो आम नेक्स्ट वीडियो रे 13 नंबर रु 18 नंबर को समाधान करियो ठीक अच्छे। क्लास खाता यूट्यूब चैनल को स्वागत करुच्ची।